नालो शेज़ान आहे। हिते आउं अक्टूबर में आयो हुअसि 2022। तॾहिं मूंखे का शइ कोन ऐं ईअं पहिरियों आयुसि HTML सिखणु आयो हुउसि। जी खां पोइ आउं ग्राफिक डिज़ाइनिंग सिखण लाइ ग्राफिक डिज़ाइनिंग खे सिखंदे मूंखे 3 महीना थी विया आहिनि। 3 महीननि में मूं जाम कुझु सिखियो हुयो। मूं कलरनि जे बारे में सिखियो हुयो, डिज़ाइन जे बारे में सिखियो हुयो, कलर साइकोलॉजी जे बारे में सिखियो हुयो, जाम कुझु सिखियो मूं। हीउ प्रोजेक्ट जाम महिनत लॻी, मूंखे टाइम लॻो, पर असीं कामयाबु थी वियासीं। असांखे रुपया मिलिया, सुठो क्लाइंट सां कम्युनिकेशन बि करे सघियासीं, हुन एक्सपीरियंस कीअं थिए क्लाइंट सां ॻाल्हाइण सां, ऐं राज़ी कीअं करूं असीं हुनखे सम्झासीं। हीअ पहिरीं कमाई घर वारनि खे ॾींदासीं, अॻिते वारा महिनत कंदासीं।